रहीम मोरखा 4/10/2019 को एक लड़का जिसका नाम सिराज है, जिसकी उम्र तकरीबन 13-14 साल है, कलाकुरुना खानमाई इलाके का रिहायशी है, असर के वक्त जानवर के लिए चारा काटने के लिए खेतों में चला गया था। वापस घर नहीं आया। घर वालों ने उसकी तलाश शुरू की। अगले दिन 5/10/2019 को उसकी डेड बॉडी गन्ने के फसलों से मिल गई। तो उसकी वालदा ने नामालूम मुलजिम या मुलजिमान के खिलाफ पर्चा दर्ज रजिस्टर किया। पर्चा दर्ज होने के बाद IGP खैबर पख्तूनख्वा जनाब डॉक्टर मोहम्मद नईम खान साहब ने और RPO मर्दान जनाब मोहम्मद अली खान साहब ने इस वाक़या के सख्ती से नोटिस लेते हुए जनाब DPO साहब चारसदा इरफानुल्लाह साहब को हिदायत की कि केस को जितनी जल्दी हो सके इसको ट्रेस किया जाए और मुलजिमान को गिरफ़्तार किया जाए। DPO साहब ने इस मुकदमा को ट्रेस करने के लिए और मुलजिमान को गिरफ़्तार करने के लिए मेरी सरबराही में एक टीम तश्कील दे दी, जो कि टीम ने इंतहाई मेहनत करके बहुत ही कम अरसे में, कम वक्त में मुलजिम जिसका नाम एजाज वल्द सईद अहमद है, जो कि मकतूल का पड़ोसी है, उसके पड़ोस में रहने वाला है, इसको हमने गिरफ़्तार कर लिया और इसने इंटरोगेशन के दौरान अपने जुर्म का एतराफ़ कर लिया। ये भी बताएं कि किस तरह इसने उनको कत्ल किया और खेतों में कैसे लाश को लेके गया है। इन दोनों के जितना अभी तक इंटरोगेशन से मुलजिम की इंटरोगेशन से जितनी बात सामने आई है वो ये इस तरह है कि इन दोनों के आपस में जिनसी वो तस्कीन के लिए ये गन्ने के खेत में अंदर चले गए थे और इसी दौरान इन दोनों की आपस में किसी बात पर मुमारी हो गई। तो बकौल मुलजिम की उसने मकतूल ने मुझे गाली दी और उसकी गाली देना मुझे अच्छा नहीं लगा, जिससे मैं जज्बाती हो गया, मुझे गुस्सा आ गया और मैंने उसको गले से पकड़ लिया, गला उसका मैंने दबा दिया, जिससे गले दबाने से उसकी जो है ना मौत हो गई है। मोरखा 4/10/2013 बांधे माजीगर टैम बांधे यो तिफल चिन्नू में सिराज दे द कलाकुरनो उसीदुन के दे बहुमर 13-14 साल दे देख पलो जनावरों गया ओड़ो लपारा पटी तले हुआ ब्या वापस कोर तराने लो दागा तलाश शोरोश पर नेक्स्ट रोज बांधे सारे दागा डेड बॉडी द गनो द फसल न मिलोश होला बागे बांधे दागी द मोर पर मुदैयत की मुंगा द मुलजिम या मुलजिमान नामालूम खिलाफ मुकदमा दर्ज कर मुकदमे द इंदराज न बाद IGP साहब खैबर पख्तूनख्वा जनाब डॉक्टर मोहम्मद नईम खान साहब और RPO जनाब मोहम्मद अली खान साहब
هغې د واقعه سختۍ سره نوټس واخیسته. زموږ د چارسدي ډي پي او صاحب جناب عرفان الله خان صاحب ته هدایات ورکړه چې دا مقدمه کې فوري طور سټپس واغستی شي او یو ټیم د تشکیل کړی شي او د دې سوره زر کې دی شي د دې مقدمه ټریس کړی شي او ملزمان د دې گرفتار کړی شي. डी पी ओ साहब जनाब डी पी ओ साहब जमा په سربراهۍ کې یو ټیم تشکیل کو چې هغې ټیم انتهایی محنت وکړو او د انتهایی محنت نه بعد هغه یو ملزم چې نوم یې د اجاز د پلان نوم سید احمد دی او د 16-17 سال د ایج دی او د دغه علاقې اوسیدونکي د مقتول سره خوا کې پړوس کې کور دی او هغه مونږ دې کې گرفتار کو هغه مونږ انټاروګیټ کو هغه د خپل جرم اعتراف وکړو د دې ماشوم د مرګ او د دې باره کې هغه خپل دغه تسلیم کړلی. سر زما یو سوال دی رفاقت زموږ د فرټ ریپورټ سره کار کوم د ماشوم سره جنسي تشدد سره ریپورټ مخې ته راغلی دا راپورټ مطابق د سره جنسي تشدد دغه ټایم کې نه دی شوی تر اوسه پورې نه دی شوی. نور څوک دي چې ملوث د سره په دې قدر کې دی یوازې دا د یوازې کړی دی کې د سره بل څوک ملوث نو دی یوازې دی دوه په دوه یوازې دی غنو د فصل ته دننه تللی وو په یوازې باندې د کار کړی دی او جنسي طریقه دی بل سره مشترکه و جی بالکل د دواړو انډرسټانډینګ یو بل سره. دا ملزم مونږ امیر آباد پل لمندني سره زمون حدود لګي دا غځ نه دی مونږ گرفتار کړو جی. मेरे ख्याल में 410 में और खैबर पख्तूनख्वा में और इसी तरह पूरे पाकिस्तान में जैसे कसूर में हमने देखा मुख्तलिफ जगहों पर हमने देखा कि जिनसे दरिंदगी जो है ये बहुत ज़्यादा हो चुकी है. तो मेरे ख्याल में ये तो सिर्फ पुलिस के बस की बात नहीं है कि उसको इसके लिए ऐसे क्या तरीक़ाकार अपनाए जाए कि माशरे में कम अज़ कम ये जो काम शुरू हुआ है बहुत ही गलत तरीका है इसकी कुछ रोकथाम हो सके. देखिए जैसा कि माशरा हमारे माशरे में आपने फरमाया कि इस तरह के वाक़यात हो रहे हैं तो सबसे पहले मैं वालिदैन की ज़िम्मेदारी महसूस करता हूँ इसको कि वालिदैन को पता होना चाहिए कि मेरा जो बच्चा है मेरा जो बेटा है ये कहाँ पे उठता बैठता है किस माहौल में ये इसके ताल्लुकात किस किस्म के लोगों से है और इसकी अच्छी स्कूलिंग करे उसकी अच्छी परवरिश करे और उसको बुरी सोबतों से और उससे रोक रखे. इस तरह दीगर रिश्तेदारों की और सोसाइटी की भी जिम्मेदारी है कि अगर कोई बंदा या कोई बच्चा गलत जगह पे बैठता है गलत जगह पे उठता है या कोई गलत काम करता है तो उसको उससे मना करे और उसको जो है ना उसकी काउंसलिंग करे और सही रास्ते पे उसको ले आए. देखिए दावाम नम मुंग मदद अगस्तेरे मुंगा पके सस्पेक्ट का साथ मुंगा कम मखे तरागली व गम मुंगा राउस्ती इंटारोगेट करी दी को ज़्यादातर जमुंगा चदे जमुंगा खपल सोर्सेस भी पाला का के रंग इन्फामरान भी मुंगता इन्फॉर्मेशन की गम दखल को नदी मुंग सर मदद किया नो ज़्यादातर मुंगा पा सोर्सेस बांधे कार करे दे दागी पा दगा बांधे मुंगा दे तरसी दिलियो दादा से ऊँचे लका मुंगता हो यो क्लू मिलाओ शोशेरा दा कसान दी उदा वकुए न बाद दी खपल कोर ताला करे दे दा कोर नबूती मुंगा शक पदी बांधे पैदा शो बया रो दगा इन्फॉर्मेशन मुंगता मिलाओ शो बया रो मुंगा मजीद दिएगा कंफर्मेशन कोल न सोरा मुंगा दी की डीप क्लू गहरत क्लू दोला जमुंगा शक यकीन के बदले दो बया च दी दारिश द पारा मुंगा मुख्तलिफ ज़ैनो ता यो ज़ैता बल ज़ैता लड़ू लगा रेडूना मोकलो मालूमात मोकलो आखिरकार च दे पलास रालो बिया मुंगा इंटारोगेट करने दा खपला खबरा उमन ला तस्लीम कर दा अमीराबाद पुल न मामख के मर चुका अमीराबाद पुल मंदनी सा जमुंग बोंडी लगी आ एरिया न दी मुंगा रिफिसर सहार दास यो खबर के छ दी का सरबल हम दे अवा मोमन लबा खला मोमन दस पके राजनु अवा हम दी सरा और نو آیا دا غواړو دا خبر هم کې چې دا عمر کم دی هغه پولیس پټ کړی نه جی نه داسې خبره نشته دی سره دا دوه په دوه تلی وو دی سره بل هیڅ قسم داسې یو قسم دی سره نو کوونه موږ به لازمي هغه په منظریان باندې راوستو تاسو ته مخامخ کولو دی بار ایریا کې گرفتار شو څنګه ما تاسو ته عرض وکړو چې دا دوه کسانو او دا دواړه کسان د جنسي تسکین د پاره د دې مخکې دغه شان روابط یو بل سره بکول د ملزم چې سوره دې مونږ انټاروګیټ کو نو دا خو پاسبل نه ده چې د دوه کسانو جنسي روابط یو غریب ځان سره یو دریم قسم د نبوزي ټیک شو نو دا دوه کسان دوه په دوه تری دي د کې دریم کس هیڅ کوم نو که دریم کسونه هغه مونږ بالکل منظریان باندې راوستو هغه هم نن تاسو مخې ته و تاسو څنګه وایي چې دې سره بل کسونه مونږ دې چې څومره انټاروګیټ کړو څومره مونږ ته سچویشن مخې ته راغی د هغې په بنا باندې د خپل تفتیش په بنا باندې تر اوسه پورې څومره وشو څومره زمونږ دغه وشو د هغې په بنا باندې مونږ وایو چې دې سره دریم کس څنګه وایي د جنسي تسکین او د هغه 12 کالو
دا و چې دا زبق شوی قوم دی نو یو 12 کال وګور چې هغه ډېر کم عمر و چې هغه د هغه عمر 13-14 سال عمر و او د دې بقول د ملزم چې دی محکم دغه ځایونو ته تللی دی او پیرات به محکم دغه ځای ته تللی دی او دی دغه شان یو بل سټیسفاید کړی دی او تاسو چې وای د لور خبره ده بقول د ملزم چې سوره مونږ تاسو ته مارزو کو چې انټروګیټ کړی دی د دوی چې کلمه د دو په دې مړی باندې لاس کې خو د دې ما دغه کو خپي کو سات زما دا گرفت د په دې دغه باندې بسات پسات نور مضبوطی د په دې مړی باندې بیا دغه نه بعد د جبر او تسترګې دغه شوې دی به جامه شې ما پرې خو د دې ولټه پرې وته چې ولټه پرې وته ال لور پروت په لور باندې لدر مړی رااله خو دغه سلسله کې مونږ فردر د مونږ انویسټیګیشن جاری دی مونږ انویسټیګیټ کو چې آیا دا سټیټمنټ چې د چې ما پرې خو نو دا لور باندې د مړی خو شو کیا د ولا دا مړی په لور باندې اورې بلې دا دی باندې موږ فردر زموږ تفتیش جاری دی ان شاء الله هغه چې سچويشن را تاسو ته بیا ښکارو ما دي د ما بل خو د پولیس اخلاقار او حواله سره د لاندې بیا ترکیز ته چې ګور نو پاغه کې یا چې یا تانیدار یا نو د اخلاقار غوي مهنت کې هغه چې مخ ته راوي کله چې بیا د پولیس روایت ته ګور نو وايي چې الیکشن واغستل دی چې الیکشن واغستل دی یو څه جوړ کړو هغه لاندې اخلاقار چې کوم دی هغه باندې پاتې دا کردار مخ ته راوي چې نو هغه د پولیس کې او روایت جوړ دي چې بار باندې په مخه آی چې الیکشن نه مونږ خو چې د 400 پیریډ په حواله باندې بس تاسو سره خبرو کوم چې سوره مونږ دلته ټایم تیر کو چې کوم یو کس زمونږ خو جناب ډي پی او صاحب چې ډېر فان الله صاحب ډېر مهربان افسر دی ډېر شفیق افسر دی او چې د چا سکار کردګي څومره دغه شوی دی هغه ته دغه عمر عزت ورکړی دی دغه عمر هغه هانر وته ورکړی دی مونږ ته په خپل باندې سرټیفیکیټس راکړي دي مونږ ته په خپل کیش ریوارډز راکړي دي دا چې زموږ سره کولیګ ناشتي دي کوم چې چا کارګردګي کړی دي دغه کارګردګي دغه اپریشیټ کړی دا دي ته کیش ریوارډ ورکړي دي سرټیفیکیټس وته ورکړي دي نو دلته خو هغه سزا جزا عمل جاری دي چې څو غلط کارو کې د خلاف د هغه شان کاروایی کیږي چې څو ښه کارو کې نه اپریشیټ کیږي